ढकण भर सां ॻोठु रोशन जतोई वासी शागिर्द इरफ़ान जोई जे घर में रोज़राड़ो मतल आहे जनत इलाइक़े में सोग छांहिल आहे शागिर्द जे वारसनि रोशन जतोई गुलाम नबी जतोई ऐं ॿिनि सिन टी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त नौजवान खे बेॾो ई क़तलु कयो वियो संदसि ॾहारी रिकार्ड जूं ॻाल्हियूं ग़लति आहिनि हुननि इरफ़ान जोई खे हैदराबाद पुलिस ॿारहें फेबरवरी ते सिंध यूनिवर्सिटी जे इंटरनेशनल हॉस्टल ते काह करे ॿिनि समेत खंभियो जंहिं बाद हटड़ी थाणे जे एस एच ओ निसार शाह राब्तो करे भुंग घुरियो सन चवणो हुओ पुलिस पंजवीह लख रुपया रिश्वत जी घुर कई पैसा ॾियण खां जवाबु ॾिनो जंहिं बाद खेसि कूड़े मुक़ाबले में मारण जूं धमकियूं ॾिनियूं बाद में इरफ़ान जोई खे सखर मुंतिल कयो जिते झांगड़ू थाणे जी हद में मुक़ाबिलो जणाए मारियो सन चवण हो इरफ़ान जोई बेॾो ई हो खेस कूड़ो मुक़ाबलो ॼणाए क़तल करे साणनि ज़ुल्म कयो आहे स्टूडेंट हुयो जीअं कयो वियो करे कुझु टाइम हुन खे माना गिरफ़्तार करे मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते लिकाईंदा रहिया असां को माना कोर्ट में आला अख़्तियारनि ताईं वञी अपील कईसीं तंहिंखां बाद में चइनि पंजनि ॾींहंनि खां बाद में सखर आयो हुयो हुनखे कल्ह असांखे झूठो मुक़ाबिलो ॾियाराए उनखे क़तल कयो आहे अॻ में पुलिस केस आहियां तेरहां ॾींहुं ड्यूटी अटिका आख़िर चर्स बि हयूंसि असां कोर्ट कईसीं उन खां पोइ चर्स हयूंसि चर्स वरी वरी नवाबशाह ॾिनऊं हुतो केस मां बरी थी वियो